बेटी, देख, इब होगी तेरी मुँह दिखाई, अर इब करणी सै तन्नै पहली रसोई, ठीक सै? एक या रस्म और रह रही है। अर ये जितनी आई थी ना ये ऐरी गैरी नत्थू खैरी, जणे कामल लुगाई ना है, सारा का बड़दंग बाज है। या सै कामल। हाय, मैं मर गया। के हो गया? बाबू? हाय। अर बेरा के है? हाँ बेटा, ये बात है। सुण ले, चौथी उल्टी लागी सै माँ, छठी ते ही काल लिकड़ गया। चक्कर आण लाग गए मन्नै तो। आए, ए डाकणे, खुआ दिया के किमे बासी तिवासी? हैं? मैं के, यो मेरा बाळक सै के मैं इसनै गोड्या में लेकर खुआऊंगी बासी कबासी? तो घाल के तो तू ए दे सै थाली में। हाँ, तो फेर मन्नै जहर मिला के दे दिया। ए माँ। तो क्या हाल हो रहा छोरे का? फिर संभाल ले तू, माँ नहीं सै इसकी। डट जा, क्यों उल्टी बोले सै? उल्टी या बात करण लाग रही, उल्टी। मैं और रोज मैं ना दिया करती। मैं बताण लाग रहा, मैं बोलण लाग रहा माँ, किमे खा लिया होगा मिठाई सठाई, बतेरा मीठा पड़ा था, अर कोई बात ना, हो जा रहा, लाग जा रहा उल्टी। यो ब्याह बेटा एक का ना होया सै, घणे ब्याह हो लिए। मिठाई शिठाई तो पहले भी खूब खाया करता। नाटी थी तेरे ते, बासी चावल ना दे मेरे बाबू ते, तन्नै मानी कोनी, देख इसकी हालत खराब हो तो सारी हाण खाया ना करता, आज बिजली पड़गी और छोके थे मन्नै दोबारा घी गेर के। घणी लप्पन दूती ना बणे, ठीक है? लप्पन दूती के करेगी माँ इसमें? बाबू की हालत देखिए, बेचारा कितना दुखी हो रहा, गर्मी कम है। ये होठां नै बधाण की टाल कर दे और ये पिटर पिटर जुबान चालै ना, इन्नै भीतर रख, फालतू बोलण की जरूरत ना है। बाबू यो तेरा सै तो मेरा भी किमे लागै है? तेरे तै तो साची बात कह दे ना, तेरे तो आंख्यां मांगली लाग जा सै। या तो खप्पर भरणी सै, खा गई छोरे नै और किमे ना। हाँ, मन्नै तो कई खा लिए, तेरा छोरा छोरा बच रहा है। देख कदे इसनै भी गलगप कर ज्या। डाकण, गलती नै गलती ना कहिए। गलती के करी है जब? अके बासी दलिया देणा जरूरी था के? ए बेटी। दादी, डॉक्टर नै बुला ले। हाँ, मैं संभाल लूं, तू ना संभालिए, मैं बैठ सूं। रे डंकणी, मांस खाणी, तेरे ती कह कह रखी सै। देख ले, ऊपर घर में किमे सुथरा कर लिया। खाट पर तै नहीं उकसती हूँ मैं। हाय मेरा बेटा, हाय मेरा बेटा, छाती पीटती हांडी जा है, हैं? किसी लुगाई है तू? तेरा धणी इतना बीमार हो रहा है, दुखी हो रहा है, तू हालती नहीं इस खाट पर। दुश्मनी सै। अरे मन्नै बेरा सै मेरे धणी का, पाणी पात पी के आप ठीक हो जाएगा। दादी, ई माँ का कोन दया धर्म, मैं पाणी की पूछूं मेरे बापू। हाँ बेटी, दे के आ पाणी। डॉक्टर को फोन करूँ सूं। हाँ, कर दे। तू ना लिए। ना, मैं न्यू कहूँ सूं। अरे बेटी, मैं न्यू कहूँ थी, के देखै है? ये इसकी ना सुणै, या तो घणी कसूती ज्ञानो सै, कलियारी, एक नंबर की। देख। ओहो, के आंख्यां नै कोतरी बरगी काढ काढ के इस बहू नै भी पार तारेगी। मित्रा। हाँ। तन्नै सारे बेटी, एक ना मान जाइए इसकी। अरे डट जा ना। चली जा तू, हर रहा। मरनी उठा बट रहा। होठां पै तो मारे सै तू, जिस दिन की मैं तोरै आई हूँ, न्यू देख्या कर, नई बहू आ रही है। क्या, क्या, क्या? ए, बावली कुत्ते की ढाल, झाड़ का डाला है। मांस खाणी तो तू सै। मैं सूं। और? मैं न्यू कहूँ सूं, तू मेरे मुंह ना लाग गए। ये सब भुंडा थोबड़ा कै लाग के क्या करूंगी, छड़ा ओड़ी, तेरा मत छड़ांद मारी जा सै। छड़ांद लेना, छड़ांद आया करे, क्यों उसकी अपणी ये महक नाकां में चढ़ी रह है, घणी ना बोल्या कर, ये दांत लिकड़ के पड़ जाएंगे। मैं न्यू कहूँ, आराम तै रहा कर, आराम तै जितनी रहेगी ना, उतनी ये सब नै अच्छी लागेगी। के करेगी इतना बोल के ना, मेडल मिलेगा तन्नै? ए, अपणी उम्र का ख्याल करया कर। तू परे मर, चल। आई ज्ञानो चाय लेके ना, इसनै और तारेगी। आगी बेटी, आगी। नई बहू नै। मांस खाणी। के बात स्याणी, इस टेंशन में खो रही है? के टेंशन में खो रही हूँ? मेरे तो समझ में ना आ रही, चाल के रहा है। बात के होगी? एक बात बताओ, मेरे घर क्यां नै कोए लेण देण में कमी छोड़ दी? किसी बात करण लाग रही है? हमने तो इसी अड़ाई भी कोन थी। तो फिर गई बराती, खाणा खूणा दाओ ना दिया हो? के बात हो रही? बात बता ना खुल के। नहीं, मतलब मैं पूछणा चाहूँ, किते थारे घर क्यां की भाई बेइज्जती होगी हो, जब बे तो कोई ब्याह तै परेशान होया करे ना। इसा कुछ भी कोनी यार, खामखा दिमाग में कुछ ना पाड़ अपणे। ये भड़क देण लाग रही मेरे भी और खुद की खुद भी लेवे है। बेरा के बात है, जब तै मैं इस घर में आई हूँ ना, जितनी भी रस्म हुई है, मैंने दाऊ देख्या है, थारी माँ की और थारी दादी की इतनी भयंकर लड़ाई हो है, इतनी भयंकर लड़ाई हो है। मैं न्यू तो ना देखती, अक कोई है धोरै, मेहमान आ रहे हैं, रिश्तेदार आ रहे हैं या नई बहू है, मैं न्यू कहूँ, वह कहवें जो नहीं कहनी चाहिए। मेरी बात सुन, इन्हें छोड़ दे तू। माँ और दादी की तो शुरू तै लड़ाई होंदी आवे है। दादी दादी की नहीं, माँ की तो भाभी गैल ना बनती। और मैं तो न्यू चाहूँ हूँ, तू बना कर राखी बस। क्यों? बनती क्यां तै कोन्या? के बात? थारी दादी के थारी माँ पसंद कोन्या या थारी माँ के जीजी पसंद कोन्या? अरे पसंद तो है, पर समझ कोनी। आपस में लड़े जा पूरे दिन, और तन्नै बेरा है, सास बहू का रिश्ता तो इसा होया करे। लो, कर ल्यो बात। इसका मतलब तो तम न्यू कहणा चाहो, अब तड़कै मन्नै भी लड़णा पड़ेगा थारी माँ गेल। मन्नै लड़न की ना कही। फिर? पर मैं तो न्यू कहूँ अपणा घुल मिल कर रहियो, खामखा तो। मेरी बात सुण देख, तन्नै ना माँ गेल बहस करणी, माँ किमे कहवै ना, एक कान तै सुण अर एक कान तै काढ दिए, ठीक है? अर माँ तेज बोलै ना, आराम तै चुप रहिए उड़ै। ठीक सै ल्यो, मन्नै तो क्यां तै लड़णा है, पर देख स्याणा, ना तो मन्नै कदे म्हारै घरां देख्या, कोई मन्नै घणी कहवैगा ना, फेर मेरे पै सहन ना होवै। तेरे तै कोई घणी कहेगा ना, तू मेरे तै कहिए, मैं आपे देख लूंगा। अर तम घरां ना होए तो? तो फोन कर दिए, फोन कोनी ले रही। हाँ, न्यू अच्छा थोड़ी लागै, लुगाई फोन कर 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 धणी नै घरां बुलावै शिकायत करण नै। कोई बात कोनी, तू बस मेरे तै बता दिए, घर आऊंगा, आऊंगा कोनी घर। ठीक सै, बता दूंगी। सुणो, मैं न्यू कहूँ थी, मन्नै भूख लाग रही है, रोटी पाणी घलवा ल्यो, वो तो लड़ै हैं सबेरे की, कुछ ना दिया। ठीक सै, तू बैठ, मैं घाल के ल्याया। लुक कै घाल के ल्याइयो, कदे दिख जाओ। अरे ना ले भड़क तू, तू लेट, इतने मैं आऊँ। हे भगवान, शुक्र है, यो होवै के सासरा, आदमी तो ढंग का है ना, तो इननै तो दो दिन तै मेरी जोरेली काढ राखी है। इननै मतलब ही कोनी, घर में नई बहू है, उसनै कुछ करणा है, खुवाणा प्याणा है, अपणी ही न्यारी महाभारत शुरू है इनकी। आ जा यार। मैं तो आ गई, इतनी थारी गाड़ी साफ ना हुई है। साफ नहीं, इसकै टूम जड़ूंगा मैं। बैठ ले, चालणा सै तो। पीछे बैठ के जांगी। गड ले, किते गड्ढा है उड़ै। अरे मेरी बात सुण ले पहलां ही, उड़ै जो जी करेगा ना वो तो खाऊंगी, अर फेर एक फिल्म दिखाओगा। फिर शकल सै तेरी फिल्म देखण की, हैं? या घर की फिल्म कुण करेगा फिर? यो सारा काम धंधा पड़्या। कदे तो शांति तै किते जाण दिया कर माँ, ले जब बात बीच में टपक जाएगी। शांति तो इस घर की उस दिन खत्म होगी थी, जिस दिन तन्नै बहू बणा के इस घर में ल्याई थी। इब शांति की भी बाट देखूं हूँ, अर तू देखै है महाभारत होवैगी। क्यों, प्यार की भाषा तो तेरै समझ में नहीं आती, अर जब लड़ाई हो ना घर में तो उसनै महाभारत कह्या करैं। आई बात समझ में? समझा लो अपणी माँ नै, बताऊं हूँ। डट जाए माँ, जाण दे, किमे ना होंदा, 2-4 घंटे में आ ल्यांगे। अर ऊं भी तू न्यू बता, ब्याह में कितना काम करया इसनै? जब थोड़ी देर हांड आओगी, मन और सा हो जाएगा तो किमे जुल्म हो जाएगा? अरे ब्याह में दुखी हो रहे हो तो आराम करो, ये बांस ले छड़ी, गोलगप्पे खा के के बण जाएगी? टाइम खराब करण जा है और कोई फायदा कोनी। अर बेरा क्यों जा है? काम पड़्या दिखै था ना, न्यू सोचै है, इब लिकड़ जा, आवैगी, इतणा सासू करे पावैगी, पर मेरा यो करै है। फिर तो मेरा भी यो करेगा। अर शहर में तो मैं जाके दिखाऊंगी अर गोलगप्पे खा के आऊंगी। तू रोक लिए, तेरे पर रोकी जा तो। तू जाके दिखा, जा गाड़ी में पंचर नहीं कर दूं तो। जागी लक लकांती पैदल पैदल है। के डट जा, ए कुत्ते, तेरे तो बस का कोनी किमे। तो या के नाटै सै, आके कर देगी काम माँ, क्यों झांझा करण लग रही है? फालतू ना बोल ना, मारूंगी एक झापड़े पे, स्याणा होगा तेरा 70 ढाल का, हैं? तन्नै न्यू नहीं दिखता, आ कितना काम पड़्या है या काम? तन्नै न्यू नहीं दिखता, बहू के स्यामी तू मेरे ऊपर हाथ ठाण लग रही तड़कै यार। जाड़ ना पीसै। बिना पीसै। चुपचाप भीतर हो ले, भीतर न्यू नो है। जा सूं। कोनी ले जा लगे। कोन्या जावै। जो तेरे पल्लू का बांध के राखणा था तो परथा रचाणा जरूरी था अपणे बेटे का। तो परथे खातर और काम बतेरे हो हैं, यो ये जरूरी सै के गाड़ी में बैठकर सैर सपाटे करने, और काम कर तू। नास करवाणी। अपणे बेटे का उजाड़ेगी एक दिन, तेरे चलत्तर। ए, मेरी बात सुण, छोरे गेल राखी है अर करवा लिया काम है। छोरे गेल एक बार लाग के ना, ये पंखे साफ कर दे। देख, काम तो मैं बता दूंगी, हर रहा करण आली बण तू। जाएगी गाड़ी में, शक्ल देखी है? इसी सुथरी गाड़ी है मेरी तो, मेरा जन्मदिन पर ल्याया था यो। शालू। हाँ जीजी। बणा ली पहली रसोई? बनाण लाग रही। तम क्यों दुखी होए, बाहर बैठ जाते। ए, तू क्यों दुखी हो रही है? क्या था, माँ नै बताया था। ए, माँ कै मार नै गोली, काम की लुगाई ना घणी सी। क्या था जीजी, न्यू क्यां तै बोलो हो? इसी सै खप्पर भरणी सै असली, चंबो चाली। कोई बात। नास की जड़ सै। जबान की थोड़ी कड़वी है, मन की तो बतेरी अच्छी है। जिसा इसका रंग सै ना काला, इसी भीतर तै काली सै। तन्नै कोनी बेरा, मन्नै इतने साल हो गए इस घर में रहंदी नै, मैं जाणू सूं इसकी रग रग नै। जीजी, मेरी तो न्यू ए कहती कि बेटी तू मेरे नै राजी राजी बोलिए, अपनी बेटी नै लाडां में राखूंगी जमा। कितने लाडां में ना राखै, अपणे धणी के लाड राखै है या? देख्या कोनी तन्नै सुबेरे बाबू की तबीयत कितनी खराब हो रही थी, हाली भी कोनी खाट पै तै। ए, मन्नै जिक्रा करया था, मखा माँ, न्यू क्यां तै लड़्या करो, थारी तबीयत खराब होगी। न्यू बोले, मन्नै बसण ना देते, बुलाइए सारे जणे। हम ना बसण देते? ए, या एकली लुगाई पूरा कुणबे कै काबू में ना रही, सारां नै मुंह में घालण हो रही है। डाकण सै असली। कोई बात ना जीजी, थोड़ी बहुत लिम्मी आप ही खींचांगे, अर किमे माँ लिम्मी खींचेगी, न्यू ही चाल्या करै घर परिवार तो। तू तो लिम्मी खींच लेगी बेबे, पर आण आले टाइम में या तेरे आदमी नै भी काबू में कर लेगी, उसनै भी नहीं बोलण देगी तेरे कानी। अच्छा, इतनी खतरनाक है? और बहुत बेकार लुगाई सै, पूरी गली में इसी लुगाई कोन्या। मैं तो न्यू सोचूं थी जीजी, बढ़िया बढ़िया मिठाई बनाई, हलवा बनाया, मखा ना, कम तै कम आच्छा खुआऊंगी तो आच्छी रहेगी, आच्छी बोलेगी। इसका चाहे तू किम्मे कर लिए, या राजी ना हो कद्दे भी। ठीक सै, मन्नै करके देख लिया, आप बीती बता रही हूँ तेरे ती। मन्नै नू बता, मारा मूरा तो नहीं सै नै? ना, मार भी देगी बेबे, कोई भरोसा कोनी इस लुगाई का। हाय, शायद मैं का, मन्नै तो डर लाग्या करे बेबे। डर क्यां तै लागे है? मैं रही तेरे गैल, आडा हाथ लिए, तीन पांच कर दी दिखा जब्बे। कदे मारण लाग जा। तो तू भी मार दिए, तेरे के हाथ कोना? आए बड्डी है। घर की आच्छी लाम्बी ठाडी रही, बता, के कमी तेरे में? आए तो एक बात बता, जब अपणे घर क्यां नै बता देगी, सासू पाठा है, आप इन्हें काटें नहीं के? तो घर के अपणी मेर कोनी लेंगे के? उन्हें की बेटी होंगी आपां। ठीक सै बेबे। तू छोड़ इन सारी चीजां नै, हो री रोटी राटी, हलवा बणा राख्या होगा तन्नै, वो दिया थोड़ा, जा। क्यों दुखी हो खामखा? हाँ, बाट देखते पाऊंगे सारे। ले, अरे फिर ये लत्ते बदल लिए, क्यों दुखी हो रही सै? बूढ़ड़ी, तन्नै मैं खुआऊंगी अच्छे अच्छे पकवान। मेरी जान की टाल करवाई तन्नै, तन्नै तो मैं बनाऊंगी बैंडी, ये दूंगी जले हुई रोटी। माँ, हवा सिंह आले प्लाट का बयाना दे आया सूं। अच्छा रे, बढ़िया करया। भाई बादशाह की मन की में जगह ही रला सै, आगे बालकां का काम है जी। 2 गाल का प्लाट सै, जो दो दिन और रुक जाता ना, हाथ तो सरक गया था, न्यू ला ल्यो तो। अबे ठीक है, ले आई। अब पहली रसोई हलवा बने। अच्छा, ले माँ, देख। हाँ, तम भी आज। अरे। शक्ल तो बहुत सुथरी लागी। मेरे जमाए सुथरा गूंद रख्या है भाई। हाँ। ए बेटी, ले भगवान की सूं, जीवन में पहली बार मूंग का हलवा आज मन्नै इतना स्वाद लाग्या सै। हे माँ, तेरे चख, चख, चख। इस तै न्यू बेरा पाट ग्या, बहू में लखण सै भाई। ओहो। ये रंग तो ही ना कहणा के चाहवै है? जिंदगी में तन्नै किमे खाण नै मिल्या ए कोन्या के? मतलब तू मेरी बेइज्जती करै है के या बात कर कह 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 नै? अरे भागवान, इसमें बेइज्जती के होती? मैं तो बालक नै सराहूं सूं, तेरी तो बुराई मन्नै करी है कोनी। तू जिंदगी की बात करै है, या बहू तै इब आई है, समझ में आई बात है? सीधी सीधी गाली बक मन्नै, न्यू के पर पड़ै है? के सुणाओ अपणी माँ नै? इन्नै कदे बनाणा आया है किमे? ए, यो डरदा होगा तेरे तै, मैं ना डरदी। तन्नै तो क्यां का लखण था ए कोनी, किमे ना करणा आया, अर दादी बण के बराबर में बैठगी है, बेशरम है। हाँ, तो मन्नै भी ना इसके जड़ में बैठण का चाह है। ए, तू रहण दे, इन्हां नै जमा दे। ए, बहू ताई किमे कहण की जरूरत ना सै। अच्छा, तेरे बरगी बेलखणी कोनी, देख के चात्तर बहू सै, खुशबू ए अलग आवै सै भाई हलवा में तो। आया करै, जिसनै कदे किमे ना देख्या हो ना, उसनै कुत्ता गू मिल जा ना, तो उसमें तै भी खुशबू आया करै। तेरा कसूर कोन्या। वो तन्नै खाएड़ा सै ना, या तो उसका स्वाद का बेरा सै। हे, नास करणी। आए माँ, एक बात बोलूं, बुरा ना मानिए। ना सुणनी। क्यों ना सुणनी? तमने सारा ब्याह खराब करके धर रख्या। एक भी इसी रस्म होई है जिसमें तमने कलह ना करी हो? मैं बोलूं हूँ, मन्नै माहौल खराब कर रख्या है। ना। होगी, होगी राजी, हैं? तेरे आली भाषा बोलण लागी, दो दिन होया ही ना। तन्नै बड़गी होगी कालजे में सीळक तेरे भी। तो मंदी बोल। अरे माँ, देखता ये बात तो बतलाओ हो। इन्ने लखणा। जड़ तै क्यूकर खोणा है कुणबा? इन्ने लखणा की। हाँ। तेरे करम ये लखण तन्नै बिगाड़ रखे हैं। डट जा। ठीक है। माड़ी ही मंदी बोल ले, के हो गया जब मैंने कह दी तो? तू मन्नै एक बात बता, जिस बात पर गड़गा राखी, उस बात का मतलब के? तन्नै आज ती मूंग का हलवा बनाया है कोन्या, मन्नै पहली बार खाया इस घर में। मन्नै किमे ना बनाया इस घर में। तमनै मैं फुद्दू बनाई हूँ बस। देख लो। समझ में आई? मेरा कोई काम थारै पसंद नहीं आता। जा, या अगला ही सो। भीतर बैठ के रो ले, तेरे जमणिये मर गए। डट जा माई बे, तू भी डट जा। क्यां तै कह ला रही, जब अगली रोण लाग या सोफा सेट के उठान बना के। हंडण है। ना हरामजादी नै सदा ये फंड खंडाए सैं। डट जा ने। जम्मा स्वाद हलवा बना रख्या है। और देखे, इसकी बात का गला ना मानिए, बेटी, इसमें कोनी लखण क्या है का। तू अपना मूड खराब कती मत करे। बहुत बढ़िया काम कर रख्या है मेरी बेटी, न्यू करया कर सारे काम। माँ, तू भी डट जाया कर जब तन्नै न्यू बेरा सै, अगली तेज तर्रार सै, अर वा एक मिनट में रोण लाग जा सै, देखा नहीं उसके दीवा धरेगी नोठा के ऊपर, जब बहू उसनै डेढ़ हाथ का बधा के बैठ जाए। बेटा, नई नई बहू सै, के सोचेगी या, हैं? कम तू भी ना माँ, हाथ जोड़ूं हूँ। ले, और कित लेगी? खड़्या खड़्या बातां नै पी जाइए बाबू, किमे समाधान ना काढ दिए। अरे पैसे समाधान भाई, मेरे धोरै के हो था? तो हम इस घर के बालक सां, बड्डे कोनी, बड्डे तो तम सो, तमनै फैसले लेणे चाहिए। तो फिर बड्डा तै सीख बेटा किमे, जो मैं चुपचाप रहण लाग रहा भाई, 32 साल हो लिए, मैं मेरे आली नै चुपचाप ओटण लाग रहा हूँ ना, नो तम भी ओटो, थारी ना या ना देना कह देना, टेंशन ना, इब पतला ये। टेंशन ना ले बाबू, हम तो चुपचाप रह लेंगे, पर जो ये बहू आ रही है ना, ये लिकड़ जाएंगे इस घर तै। भाई, नू क्यूकर लिकड़ जाएंगे भाई? और लिकड़ेंगी, नू बता दे, एक बात नू बता, सवेरे झाड़ू मारण लाग रही थी चुपचाप सालू, उसकै जाके चिपटगी, मारे उसकै। भाई, डट जाओ, तम इन बीरबानियां की बातां में मत आओ। उन्हें नू कह दे, अगर जिस टाइम पर वा दिखे ना, थोड़ा दुरहटी हो ले, किसी और काम में लाग जा। बेटा, बिल्ली दिखे ना, कुत्ता भौंसे, इसे नीति ना अपना लेंगी वे। और नहीं तो बेटा, रोज नुआ बड़दंग बाजेगा। भाई, तू मन्ने कहेगा, मैं जाके तेरी माँ ने धमकाऊंगा, तेरी माँ जाके उनके सिर के ऊपर चढ़ेगी। बेटा, यो कालचक्र है, नो चलता रहेगा, नो चलता रहेगा। कोनी चल रहे हो, जब तू अपने ठिकाने से रहो तो। नू बता दे, वा बिल्ली जब सारा घर में हांडेगी तो उसते कुकर बचे है? बाबू, माँ तो चाहवे है घर तै लिकड़ जावे, कितनी गली में खेंचेंगी। अरे मेरे यार, नू क्यूकर चाली जाएंगी? अरे तुम ब्याह के ल्या रहे सो, तुम बताओ उन्हें, मनाओ उन्हें, सिखाओ उन्हें, समझाओ उन्हें। अरे बेटा, थारी ना मानेंगी तो और किसकी मानेंगी? अरे भाई, थोड़े दिन की बात है बेटा, ये बहू आई है, तड़के थारे बालक हो जाएंगे, बालक होए पाछे फिर भाई वो अपने पोता पोतियां मस्त हो जाएगी। फिर उनने भाई थारे तर थारे घर से न्यारा के काम रह जाएगा? कुछ ना हो भाई, थोड़ी हली मैं या बात कहूँ, म्हारा ब्याही आ रही सै, तो वो सब किमे छोड़ के आ रही म्हारे ऊपर। अरे जब उनकी ही नहीं सुनांगे तो हम क्यां के लोग? बेटा, आग तो आग बुझा के रख दे। मैं थारे ते सिर्फ या बात कहने लाग रहा हूँ, तुम बेटा जितना तुम मेरे ऊपर तामस तोड़न लाग रहे हो, उतनी घुड़की जब थारी बीरबानियां कानी घाल दो ना, तो थारी बात मन्ने लागे समझा जा, जो मैं समझी बैठा। शाबाश, क्या शाबाश बाबू। कि उनकी गलती के है? वे तो पूरे दिन अपना धंधा पीटे, काम करे पूरे घर का, उन्हें क्या धमका दिया? गलती छोड़, नू बता, बड्डे माणस के देख संस्कार, नू कहे, न्याय करना तो दूर गया, जो पिटण लाग रही है, उन्हें और धमका दो। असल में बेटा, गलती थारी कोना, गलती मेरी सै। अर एक नहीं, दो दो सै। पहली ते तू और दूसरी बेटा तू। एक काम करो, सजा दो मने, जो मन में थारा आ रही है ना, वो सजा दो। अच्छा बाबू, फिर मेरी भी सुन ले तो। गलती ने सब किमे गलते लाग्या करे। अरे उनने ना सुधारया करे, नू नहीं है कि उनने बढ़ा चढ़ा के और बढ़ा दे। ठीक सै बाबू, तन्ने जो कहनी थी ना, वो कह ली। अर किमे समाधान घालता ना, तो घाल लिए। किमे समाधान ना लिकड़ना, आखिर में आप ही ने फांसी पे लटकना पड़ेगा और गैल सारे ती गोली देनी पड़ेगी। ले भाई, इन्हें तो सब किमे लटकता ही दिखे जा है। ए बेलखणी, तेरी की तरियां ना काढ़्या करते झाड़ू। के बात होगी? दाऊं तो काढूं माँ। ओ पाछे न देखिए, कौन खो गया, मैं तो कोने लिया झाड़ूंगा। अरे माँ, ले काढ़ तो ल्याई थोड़ा बहुत ही झाड़ू, के उल्टा हो जा है? उल्टा क्यां तो हो जा बाणे? करण का लक्षण कोन्या। इतना तो है भी ना। कोई गलती हो जा ना, तो उसने मान लिया करे, मान ले तो छोटे बाप का ना हो। एक आधा फूस कम के गलती है माँ? अच्छा, मतलब जुबान लड़ानी जरूरी है। अब गलती ने गलती कोनी मानना है। ठीक सै, गलती होगी मेरी तो। हाँ, फिर न्यू कह। सर पे ना चढ़ा कर माँ। सर पे? मैं चढ़ण जोगी छोड़ी हूँ तने सर पे? सवेरे के चौथी बार टोके तू मन्ने, नू बता दे, इसा के पाप हो रहा है मेरे पे? पाप तो मेरे पे हो रहा है, हैं? दादस ने तू बकसती ना, सुसरा ने तू बकसती ना। और राम ने क्या कह दिया किसे तई? सब किमे अपनी ओड़ न करे बैठी, के बात मेरी जात लेगी के तू? फिर या बात कह दे ना माँ, कमी काम में कोना, कमी तो थारी सोच में आ री है। सारे मेरी मेर लेवे है ना, तू क्यों ना लेती? काम अच्छा करूं जब तो लेवे हैं, फिर तन्ने क्यों ना दिखता हो काम है? मन्ने तो तू किते ना फली फोड़ती देखी, खामखा की वाह वाह हो रही है, और झूठी वाह वाह मेरे तो बस की सै कोन्या। हाँ, कोई काम मेरे पसंद का कर देगी, उस दिन कह भी दूंगी, अक यो काम तो इतना बढ़िया करया, बाकी ईब तो जितना करया है ना, वो घर तोड़न का करया है, जोड़न का ना करया है। माँ, एक बात बताऊं, अगर बड्डिया की सेवा करना, घर पड़वाना है, तो थारे सोबती तो कड़ा करना तो घर बसा है, है ना? जो तम करो हो। जुबान नहीं लिकड़गी, जुबान नहीं लिकड़गी तेरी। के बात है? नाच करवा लगा है कितना है? हैं? सबके स्यामी तू पिटर, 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 पिटर लगी रहे। न्यू भी देख्या है, सासू लागू हूँ तेरी। तमीज तै रहा कर, समझ में आई बात? यो रूप ना देख्या होगा ना, देख ले और दिमाग में बिठा ले। इसी हूँ, कदे न्यू सोचा ना, घणी मीठी हूँ, छेत दूंगी। बेकार। ठाए ना। चुप। शर्म कितने की। आज तक किसी ने पाँच आंगली ना लाई थी मेरे तो। इसने मेरे पे हाथ ठाया। अरे गलती क्या थी मेरी, नू बता दो ना कोई। सालू, बेटी क्यों रो सै? खड़ी हो। के बात होगी? किमे दुख है तेरा? मन्ने ना रहना उरे अपना घर, आ जाऊंगी अपने घर। कर बाबू धोरे फोन। बावली बेटी, किसी बात करन लाग रही सै? घर में क्यों जाओगी? आड़े रह, तेरा सासरा। आड़े तो कसाई बसा, छोटी छोटी बात पर थप्पड़ मारे, कोई मतलब होया यो? थप्पड़ मारा? किसने थप्पड़ मारा तेरे? दादी, माँ ना मारै मेरे थप्पड़। इसने तो खप्पर भरणी नै क्यां का लखण कोन्या। अर या तो सारा कुणबा नै दाब के राखै सै। अर बेटी, मेरी बात सुण, या बडली देख, इस तै इतनी भी ना डरै। क्यों? उसने कई बार या गोडियां तले दे ली। अर जिब तक तो इसका स्यामी ना होगी ना, अर दो चार बार इसका धरती में मुंह नहीं मार देगी, इतना या डटै कोन्या। या न्यूए ना सै, बड़ी हरामजादी सै। तू देखण लाग रही बेटी, म्हारी माँ बेटे कदर करै सै, या घर में किसकी कदर करै सै? किसे नै सीधा माथा बोल सै के? बस एक उस बहू तै दबै सै, क्यों उसने कई बया तूड़ी आळां में भी तोड़े ओड़ी सै, डांगरां आळां में भी अच्छे दे सै वा। अर जद तक दबकी रहगी ना, पीहर जाण तै काम ना चालै, अब तै पीहर जाके पांचा मालेगी ना, आड़े रह अर अच्छी तरह रह। दादी, उल्टा हाथ करणा तो मैं भी ठा दूंगी, पर तड़कै लोग के कहेंगे, हैं? अर के तम कहोगे, अर किसी बहू आई है घरां? मेरी बात सुण बेटी, तू हाथ ठा देगी ना, उस दिन तो या चुसकै ए कोनी। लोग के, या तो घर में किसे नै कोनी बतावै। अर जै तैं इस कती दबी गई, तो तेरा जरूर सूंड बांध देगी। आगी समझ में? ये सारी हाण मैं तेरे धोरै कुकर बैठी रहूंगी लाडो? सारा तो भाज भाज काम करै, दाऊं सारा सब किमे संभाल राख्या, म्हारी सेवा करण लाग रही, मेरे बेटे की सेवा करण लाग रही। अर लाडो देख, मेरी बात सुण, हिसाब तै रह, पीहर जाण का तो नाम ए ना लिए। आगी समझ में? अर चाल, झाड़ू पाछा काढ लिए, घाम हो रह्या सै। मारेगी फिर। हाँ, मारेगी, चाल मारेगी, मारेगी वा। कितने समझा ल्यो, कुण समझै सै मन्नै? मन्नै किमे समझण लाग जांगे, नहीं तो ढूंढ में बसण का जुगाड़ हो जाएगा। के बात होगी? कती रांडिया हो लिया रे, कद जागेगा? तो मन्नै के कह दी किसे तै? मन्नै के मैं कही भी कोन्या, मैं तड़कै बोल्या कोन्या हूँ किसे तै। यो ए तो रोळा सै तड़कै का, के तू कई साल तै कोनी बोल्या, जिस दिन तै तेरै रांड आई सै। अर बोलेगा तो चैन पावैगा? तू कितना चैन पा रही है? तड़कै बोलण लागै, सांझ हो जा, सोए जा है। इतना मरेगी, इतना बोलेगी माँ तू भी। मैं बोलूं सूं ना, जिब्बे यो इतना ढूंढिया बच रह्या सै, ना तेरा ढूंढ का ऊट मटीला हो जा, ताळा लाग जा ना, ताळा। इन हालात माँ ताळा लागण का माए सै, न्यू खाओ पाड़ू रहोगी ना तम सारी की सारी, तो एक दिन यो काम भी हो जाएगा, हो जाएगी थारे मन की चाही। मेरे मन की चाही नहीं, तेरी रांडी के मन की चाही हो जाएगी। घर में कती उत्ती के बजा राखे सै, सोच ले किमे। ए माँ, मन्नै नहीं बेरा, मेरा दिमाग कर रखा तुमने खाली। मैं करूँ तो करूँ के, एकला माणस फंस रह्या। वो दो बाळक सैं, वो अपणा काम पर चले जा, बहुत सुख पा रहे हैं, लेकिन मैं कित जाऊँ, किसके जाके बड़ूँ? ई ढूंढ में मेरा तम दीदा कोन्या लागण देंदे, तड़कै लागूं हूँ कामां पे। सेटरिंग की वो सारी प्लेट गिरवा राखी, सारा सामान गिरवा दिया, वहाँ चिणाई लागेगी, जरूरत पड़ेगी इनकी। ई गंडासे नै संभालण लाग रहे हो, जाम होया खड़े, मिस्त्री नै ल्याऊंगा, लाइट सै कोन्या, पंखे नै देख ले, यो पंखा कती नहीं चलता तड़कै का, बेरा ना खराब हो रहा है, के चक्कर सै। अर फिर भी तम मन्नै बसण कोन्या दे रहे, मन्नै बात नहीं बता के दे रही तू। ना, उस लुगाई पै के तू भट्ठा पै भराई करा होगा, ना गेली रखा करे ना, तन्नै बेरा भी सै घर में के हो गया? तो मन्नै के बेरा, तू बता, घर में रहण लाग रही, तन्नै कोन्या बेरा के चाल रहा सै? मन्नै बेरा सै, जिब्बे तेरी आँख खोल लड़ाई सूं, इन्ना कती मिच्ची बैठा। ए माँ, मन्नै तो माफ कर, मन्नै कुछ मत बताया करो तुम घर के बारे में, किमे थारे पै उठता हो तो ठीक सै, अर नहीं तो तू भी जा, अर उसनै भी कह दे, वा भी चाली जागी ढूंढ नै छोड़ के। जड़ै तमनै शांति मिलै ना, तम उड़ै चली जाओ, पहाड़ां पै, हरिद्वार में, गंगोत्री में, कित्ते चली जाओ, मन्नै छोड़ दो मेरे हाल पै, मैं मर गया। न्यू पैंडा ना छूटै बेटा, यो घर संभाली पैंडा छूटेगा। ए माँ, देख, मन्नै गेर राखे बड़े हथियार। इब तेरे दिमाग में किमे चाल रहा हो तो तू मन्नै बता के करणा चाहिए, जो तू कहेगी मैं वो करण नै तैयार सूं, बोल। तो सुण, या नई नई बहू आई सै ना, इस पै इसनै कई बार हाथ ठा लिया तेरी लुगाई नै, अर वा चुपचाप सै ना सह्या करदी, अर आज वा रोण लागी थी भूंडे ढाळ, our new कहती, मैं तो इस घर में एक तर लाख तक कोनी आऊं, अर मेरे पीहर जांगी, मन्नै बड़ी मुश्किल तै बड़ोई सै। हाथ ठा दिया? बड़ली पै तो करया ए कर दिया अत्याचार है, इब या छोटली पै भी हीली हीली करै सै। अरे बेशरम रांड, इसनै मैं कित कित तै रो ल्यूं माँ। असल में यो सारा का सारा छो तेरा सै, जो इस बहू पै तारण लाग रही सै वा। तन्नै तो किमे कह सकती कोन्या, क्यों माँ लागै है मेरी। जाणै है वा, मन्नै बेरा पट गया, तेरे ऊपर उसनै हाथ भी ला दिया अर तो मैं उसकी बोटी बोटी कर दूंगा। इब सारा छो इस बिराणी जाई के ऊपर तारण लाग रही है। बता, जब मेरा हाथ उठ गया तो मर नहीं जागी? बेटा, सारा तो काम करण लाग रही है बहू। अरे सुथरे ढाळ घर संभाल के अपणी सेवा करण लाग रही, टेम पर ताता सीळा करण लाग रही, और के करया करै बाळक? एक सिर्फ झाड़ू काढण के ऊपर इतने मारे सैं उसके। बता, या बड़ली बहू सै, इसकी सारी ओट लिया करती, सारी सुण लिया करती, या न्यू सोचै सारी इसी पाऊंगी, किसे के घर का कुछ ना बेरा। मैं जाणूं हूँ, इस छोटली के खानदान के माणस किसे सैं, इसके भाईचारे काके ताऊ अर बहुत और ढाळ के माणस सैं, जै इसनै शिकायत ला दी ना उड़ै, सारे के सारे आड़ै गाड़ी ले तारेंगे, के उरै कै जणे के यार दोस्त सैं वे। तो बेटा, वा ए तो कहूँ सूं, घर का जुलूस लिकड़ै, रिश्तेदारां में बेरा पाटै, उस तै पहले संभल जा। के संभल जा? देख, नहीं, फेर उसके रुक्के आण लाग रहे हैं। मन्नै लगा वा फेर उस बहू के सर पर चढ़ ली। मैं आज बता दी है, आज मैं बख्शूंगा नहीं, बीच में मत आइए, मैं काटूंगा आज उसने, नान्ही करके वा लूंगा ना टिकण दे डाकणे, हाथ ना ठा दे कदे। आइयो ए, ए बेकारो। मेहंदी लाग रही है तेरे पायां के? के बात होगी? बड़ी सटासट ब्याह सका है। होया के है? ये बाथण देखिए। ठाइए ना। धोया था यो। ठाइए ना। ठाइए ना। तू तो फेंक कर, बुला तू उठा। फेंक के कुठे फिर? ठाइए ना। ले, थारे हाथ हाथ टूट जाते होंगे। ये लत्ते धो रखे हैं। और के? हैं? साबण इन म्ह तै लिकड़ रहा ना। धुए बलसर रहे ना। मैल है मैल, सारा न्यू का न्यू पड़्या है। के बात है? थारे के दिमाग मारी है? ये तो के चाहो हो? ये तो तेरे के दिमाग मारी माँ, तेरी बता दे रहे क्या तू ऊंची ऊंची बोल रहा है? और दे दे मिले है ना, जब बात आने लगी तमने। मैं बोलूं? बाद में मैं बढ़िया, पहला बात बता क्या मैं बोलूं के ऊंची? और के धुए धाए मिला है? ये मन्नै न्यू बता दो, जब तम किसे कर्म की हो ना, तो सारे काम की रेल बना दो। इतनी रेल बना है ना माँ, तो खुद कर लिया कर, तन्नै बना बनाया मिला है। सही कहे बेबे, बातें जब आ रही इसने, आगा आगा सारा काम करे ओड़ा मिला है। के हो है यो? किन्नै कहा करे? बोलण की तमीज सीखो। तेरे बरगी लुगाइयां ने कहा करे, जो बहुआं ने पां की जुत्ती समझे। आगी समझ में, और ऊंची बोलूं? ऊंची बोल के के हो जाएगा? ऊंची बोल के के हो जाएगा? तो तन्ने के लागे, डर जाएंगी मैं आख्या तै? बतेरे दिन बर्दाश्त कर ली तेरी बकबक, इब चोंच ने बंद कर लिए। मेरी चोंच तो किसे पे बंद ना होई और ना होवे। काम इस घर में उस हिसाब तै होगा जिस हिसाब तै मैं चाहूंगी, समझ गई? मैं थारी सासू हूँ, तम नहीं। हाथ ना आड़े डैती है, नहीं आड़े मुंह मैं घड़ा ला पड़ा। मैं न्यू कहूँ हाथ ना ठावे। तू ठा दे तो ठीक है। हैं? तन्ने के समझ रहा, कदे म्हारे घर क्यां गाळ दे तू? हैं? न्यू बता, कदे हमने गाळ दे? के मान, के मान ये है? अपना, हैं? बन के जाओगी। तू क्या बन जाएगा? तू क्या बन जाएगा? ए, बेशर्मो, थारा शर्म नहीं कती भी। म्हारा शर्म कोन्या। गुंडी। तेरा तू के है फिर? आ छोड़। ले, आ छोड़। क्या बिगाड़ेगी? छोड़ा। हैं? न्याड़े पकड़ा ना। बीच में तो पाड़ का दो कर दूंगी। कदे ना करे ना। मेरी बात सुणे, आकड़ा मत ना, मैं न्यू कहूँ, हाथ एक बार टूट गया ना, जुड़े भी नहीं गए तेरे। आए, क्यों ऐसे? अपनी तुमने का कर रखी से, ए बहू? के कर रही हो तुम? काम में दीदा कोने? अपनी उम्र तो देखती कोन्या। खसिया लाई जा 24 घंटे। क्यों कर दीदी ना? नान दोन देती ना। क्यों ठाकड़ की लड़ा दीदी ने, का डरा रही, क्या हो गया? मन को ना जा कढ़ाई बोले, कर चली नु बोल का जवाब दे, जवाब दे। चुप रहो, जवाब दे। चालू बेटी। गुंडी। तू क्या है? मैं न्यू कहूँ, मेरे तै दूर रहे। ना तो? ना तो, ना तो, दिन में तारे दिखाने आया है। ढंग तै कोन रह तू, है? हाँ। बकवास कर लेगी तू, कुछ तो लेगी, पर ढंग तै कोन रह। कुछ छेद के दिखाई, ये कना है? इब का देखा? क्या तो तू इब का ला तू। कंट्रोल में रह फिर तू भी, बता दी है। ये आंगली ना तोड़कर या के है फिर? ये बहू डट जा। ये भी तेरे ते सीखे मन्ने आंगली करना, लड़ना, ना मेरा मुंह में जबान ना थी। ए, तू आई थी ना, मन्ने तो जब पे कही थी धरती, काम की लुगाई ना है। ए, डट जा। डट रहे हैं बाबू, बस करो। ए, फिर कौन सी मानेगी मेरी? ना तू मानती बेटी, ना तू। हाँ, ना तू मेरे हाथ की, हाँ, ना तू मेरी बात। रहन दे बाबू। ठीक से, हम सब नहीं मानते, बस तेरी लुगाई अच्छी से। हाँ, तो रोज की रोज नचा रही। किस किस ने उठूंगा, किस किस की सुनूंगा बेटी? यो घर बस लेने दोगे कि नहीं? एक ना डांट ले, सबकी में डट जाएगा। आज तो हद होली जब है। ना क्या करेगी? हद होगी। अरे के गिनू बता तू। करण ना मैं बहुत। तो आखाड़े हम कर, तू तेरे पर जो पड़ता हो ना तू जा। कर। ए, डट जा, टिक जा, क्यों दही बड़े लेसन पे? ना, ना, ना समझाती तू। क्या समझावा हमने? ऐसा काम करा दमड़ दमड़। तेरी सारी सुना हाँ, तेरी मार तक खा लिया हाँ। और क्या समझाओगी हमने? नहीं, तुम कति मत मानो, को साला को मर्द मानस इस घर का बड्डा बूढ़ा खड़ा, तुम मेरी सुनते कोना। हाँ। ए बेटी, कोई बात ना। तुम न क्यों है बे? आज तो जवाब लेंगे या फिर करेगी ये काम? जवाब तो जब देगी ना, अगली तो रहोगे। बेटी। खुद बनकर खड़ी होगी। ए, सुधर जा। तुम एक काम करो, तुम अपनी ये चला लो। तेरे कारण तो इतनी बोल रहा है ना, सासू तो तू भी है, नू बता देनी हमारी सासू है तो। बेटी, या झोटी जिस दिन ते इस घर में बड़ी थी, ना छोरे ना बोलण देंदी, ना मन्ने बोलण देंदी। ए माँ। ना खबर छुट्टी। ए, तू डट जा माँ। शर्म ना कोनी बोलूं मैं। ठीक से, कोई बात ना, मत डटो। तू शर्म राखी जा, या हमारी शर्म ताण लाग रही है, इसने हम कितने की ना छोड़ रखी। भाई, मैं तो जासूस करता है। ए माँ, ये दो जोड़े हाथ, तम नहीं मानो किसे की। ये बहू थारे तै ऊपर, तम इस तै ऊपर। मैं तो जा हूँ, मैं तो किते जाकर तुम्हें आप इधर मैं तो मरे जाऊंगा। माए, माँ, इधर छोड़ दे। तू बता, के चल रहा है इस घर में? के चल? के आग ला रखी है तुमने? मारेगा के मैं? मार, मैं मारूंगा? मारो तो ताम के, सारा कुणबा ने। के हो गया? मर तो बुझ जा, के हो गया? इतनी तो आड़े गड्ढा थी, तन्ने नु सोधी कोनी के घर में के चल रहा, के नहीं? अरे, के मोह है? ओ मेरा बाप जोड़ पे खड़ा है, नु का मर रूंगा आज, मस्सा कपीर रोकी खड़ा है उन्हें। छोरा, फिर बेटा तू, हाँ, बेटा, क्यों आया तू? अच्छा, मैं क्यों आया? अरे बूझू तो क्या, तेरा हाथ पां जोड़ लिए कोनी आंदा, जाके मना लो। या कम खाली कोन जीण दे। तो लिया हुआ है जो पकड़ के ना। गोदी में ठा ल्याऊं, बालक सै वो, जाके मना लो, पायां पड़ लिया, मैं तो कोनी आंदा। ठीक है, भाज के दिखाऊंगी इबे। ताम रे दोनों जणी। होगी, होगी राजी? शांति पड़ गई होगी तेरा कालजा में, हैं? तुम मन्ने क्यों कहो है? और किसने कहूँ? सारी तो माँ एड़े लाओ है, ना भी बोला मैं। हाँ, तुम फिर गल गल खसिया लाओ हो उसका रे। मारा मार तक देओ है, कितने एक दिन से। फिर सहन कोन कर सकते के, नू बता दो, हैं? अरे बड्डा हाथ ठा दे तो किमे जुल्म ना पड़ता, छोटा बाप के ना होंदे ताम। सुधर जाओ, और जो इस घर में रहना है ना, तो मेरी बात सुन लो, कहता सुथरी ढाल रहोगी दोनों। तेरे पर जोर ना चलता, फिर भी हुक्म जमाऊं, सुथरी ढाल रह लियो, नहीं मैं मेरा बाप ने ल्याऊं ना, उससे पहले अपना झोला पैक करके अपना घर ना हो लियो। बेटा, मन्ने छोड़ दो, कपिल, मन्ने छोड़ दे। मान जा बाबू, मैं अरे के बाबू, बाबू, अरे बाबू, ना जा। मन्ने गोली जीना, मैं डाक मारूंगा, मन्ने मर मेरे को बाबू डट जा ने। मैं नहीं जीना पागल हो रहा चाहता। तू तो। मैं नहीं जीना चाहता, मन्ने मर लेने दो, मैं मर जाऊंगा, कूद जाऊंगा। देखिए माँ, क्या करने लग रहा है। क्या ना जीना चाहता तू? और कम से कम मेरे कानी ये देख ले, क्यों मन्ने बुढ़ापा में तू जींदी ना मारा। तेरे कानी को देख लूं मैं, मेरे कानी को देख के सके। सारे के सारे अपने अपने आपस में जीवण लाग रहे सैं, मेरे बारे में किसे ने कोई फिक्र कोन्या। मेरे जीण तै किसे पर फर्क ना पड़ता, मरण तै के पड़ा, मैं मर लेण दो, मैं कूद बाबू, कोई बात नहीं चाचा, लो अपनी। मेरी गलती, गलत काम नहीं करे, मैं माफी मांगू हूँ। मेरे तो हो रहा सारा कसूर, मैं घर में राड़ जगा रही हूँ। मैं कोनी चाहती तू मरे, हाथ जोड़ू हूँ, मन्ने माफ कर दे। तू कहोगा ना, मैं न्यू कर लूंगी। अरे, मर कर राजी कौन सा है? इसा मरणिया होता आज तो मैं पहला ही मर लूं है, लेकिन आज जब मैंने नू देखा, अरे सारे आपस में एक दूसरे के लहू के प्यासे हो गए। छोटा बड्डी की कदर करे ना, बड्डी छोटे ने के जाने मानने ना। मेरा रहन का ना रहन का फिर के मतलब होया? जा मरण चाला, हर चाहे न्यू रखोगे ना, मैं खा पी के मर जा, फिर कितना बचाओगे? अरे बस ना हो ऐसा, मैं माफी मांग लूंगी सारे तै। देख ले। मैं बहू के पायां में पड़ जाऊंगी, मेरी गलती है मन्ने, और है भी मेरी ये गलती है। अरे भगवान। घर का माहौल खराब कर रखा। मैं तन्ने किसे का पाया में पड़न की कोना कहता, मैं हाथ जोड़ लूंगा, तेरे आगे जोड़ू, मैं उन बहू आगे जोड़ लूंगा, लेकिन सारे अपने अपने खूंटा पे, अपने अपने जुआ तले सुथरी तरिया रहा करो, मत ना लड़या करो। तम बीरबानी सो, इस घर की शान सो, मान मर्यादा सो। अर तम न्यू लड़ोगी, अर तम मैं कित्ते इस घर के डरे ने, मैं कित्ते आगे लेके जा पाऊंगा। आज पाछे शिकायत का कोई मौका ना दूं, मैं घर ना घर बना के दिखाऊंगी। ना बहुआ ने फालतू बोलण दूं और ना आप फालतू बोलूं। काम तो काम रखांगे। मेरा अक्कल लागी, मेरी गलती है। अर माँ, तेरा आगे भी हाथ जोड़ के माफी मांगू, मैं तेरे तो उल्टा सीधा बोली, ना बोलना चाहिए। बेटा बेटी देखा, बाप घर करे आप घर। मेरी बहू मन्ने देखेंगी, वो तो करेंगी ना। बेटी, स्याणे माणस कह्या करे ना, लुगाई तो सुई तै ढूंढ ढा दे, अर मर्द पै तो कस्सी तै भी ना पड़या करे सै। अर घर की असली औरत वा होया करे, बहुआं ने, बेटियां ने, अपना खसम ने भी प्यार तै अर उस घर ने सारे ने बांध के न राखे, एक लक्ष्मी का रूप में रहवे। लक्ष्मी का बसेरा जिब होया करे, जिब घर की लक्ष्मी सुध हो। अगर तेरे समझ में आगी ना, तो बेटी, मैं भी तेरा आगे हाथ जोड़ू हूँ। प्यार प्रेम तै रह ले घर में, उससे बड्डा धन कुछ भी कोन्या। ठीक है बाबू, समझ में म्हारा भी आगी, हम भी थोड़ी उनने खींच के लेवांगे, उल्टा ना बोलेंगे माँ, हम भी कह देंगे उनने। ठीक खींच के लेने की जरूरत कोनी भाई, वो प्यार प्रेम तै मानेंगी, मानेंगी तो। ना, ठीक। ना जबरदस्ती किसे गेले ना करी जा। चल। चलो।